तोन मूळेती वाते केरो रे, तारी याडी रो थाळी आयो सूं रा। तोन मूळेती वाते केरो रे, तारी याडी रो थाळी आयो सूं रा। हा। बराबर। बदरस्त राजारी अस्तुरी। ये के दिनो भगवान। हो। श्री कृष्ण। शाबास। इंद्रप्रस्थेन आवगो। बराबर। दी राजा छ कलागो, कुणस? आहा। एक हस्तिनापूर। शाबास। आणि दुसर मगध देश। हा, हा। ये दी राज्य छ कलागो। वा, वा, वा। भगवान केमेलतो। शाबास, शाबास। पण वतच केमेलतो की वो मगध देशेरो राजा जरासंधेरो अंत कू यावळो छ कतो भगवान श्री कृष्ण म्हणून पहिलाच। हा, ऊ आंगडाच विचार कर मिलतो बापू। अब ओरो जन्म दूध पराणा के पाना केन फुटो, अतरा विषय आताणी आवगो छ। आणि विषय जारोच कत भीम, अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण मगध देशन जायवाळ छ कू आणि वतेरो जरासंधेरो अंत ह्यावळो छ कू। वतेती आंग आपणेन भजन लेणू लागच साहेब। सेवालाल महाराज की जय। सती सगुणामाया की। मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। हॅलो। मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। ए मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। अरे माथे पर प्रभु जटारो भार। पुरी माई चालरी गंगारी धार। येरे सारू लीधो अवतार रे महादेव, मुरली मनोहर रे। ए मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। ये जटारे माई प्रभु चंद्रेरी कोर। जटारे माई तार चंद्रेरी कोर। गळे माई सापेरी हरे महादेव, मुरली मनोहर रे। मुरली मनोहर रे महादेव, मुरली मनोहर रे। मनक्यारो जन्म छ। बार बार मळेनी कच। एक वणा मळमेलो छ। आहा। पण यार काई तो चीज करन जायर छ। चीज करलेलो बुवा, हमार कोण चीज कर? आज तांडेर माई महाराजेर चीज वेरी छ। आहा, ओर काई चीज है रे? हा। हमारे 20-25 दाड़ हेगे, हमार भुंगा तो झाड़ू, भुंगा फाट काढ। अब जरासंधेरो जन्म वेगो, इंद्रप्रस्थेती अर्जुन आणि भीम आणि भगवान श्रीकृष्ण ये मगध देशन कू जावाळ, कू जा? जाहे। ये गोसाई बणो छ देवा। ए गोसाई बणो छ रे। गोसाई बणो रे देवा। ए गोसाई बणो रे देवा। ए गोसाई वाह भाई वाह। ए भारत्या। वा रे मुताळे। बारीक, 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 बारीक। आओ, हो, हो। काय नवलेरी आहे तिकडे, नवलेरी मुचाळी। ये तो 80-90 वर्षेर डोकरी दिसा लागा बा। हा, हा। आब तो आईच रे। डोकरान कत मेले गो। हा, आब तो मार्केटेम आईच आबू। हो का? हा। जना महाराज। हो। आंगेर दरवाजे मायन जायेर कला लागो, लारेर दरवाजे मायन आपण प्रवेश करेच। प्रवेश कीधे। दशेक आत्मा पुराणे विराम दू जरा, वो डोकरीरो भजन गाऊं छू। हा, हा। हम काका दादा री बाई। हुर्रा। हम काका दादा री बाई दोई बेना। हम काका बाबा री बाई दोई बेना। हम काका बाबा री बाई दोई बेना। ए, हम हटड़ी न जावा बाई दोई बेना। हम हटड़ी न जावा बाई दोई बेना। हम काका बाबा री बाई दोई बेना। हम काका बाबा री बाई दोई बेना। हम हटड़ी न जावा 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 बाई दोई बेना। हम बुरिया बोलावा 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 बाई दोई बेना। हम कटरा न जावा बाई दोई बेना। हम कटरा न जावा बाई दोई बेना। हम कटरा न जावा बाई दोई बेना। ए, हम हसलो बोलावा बाई दोई बेना। हम हसलो बोलावा बाई दोई बेना। हम हसलो बोलावा बाई दोई बेना। काओ दादारी माई दोई भेन। बोलावा माई दोई भेन। बोलावा माई दोई भेन। हम काको दादारी माई दोई भेन। हम काको दादारी माई दोई भेन। हम गूंगा को बोलावा माई दोई भेन। हम घुंघटो बोलावा माई दोई भेन। हो, हो, हो। डोकरी तो ब्रेक डांस माररी छ री। हाँ। हाँ? येरे मुंडाग तो जया भादुरी फिक्स। या, या भगवान। आ तोन देखले पर चांगर मनक्या चलार तो भूता है के पा। मत्र मामा, आंध्रा, कर्नाटक, काल परमे दाड़े जम्मू काश्मीर। ए जाणार डोकरी कला देखताणी, भजन सांभळताणी वामन परशु राठोड येनु सामती 21 रुपया देणगी नाव। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। आ झुंडी वाळो, कसोटी आओ कोड़ी वाळो। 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 झुंडी वाळो, कसोटी आओ झुंडी वाळो। झुंडी वाळो, कसोटी आओ कोड़ी वाळो। भुरिया आड़ी नाचे ना जाऊं छूं। ए भुरिया आड़ी नाचे ना जाऊं छूं। जयराम नाना राठोड, एनु समती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। या झुंडी वाळो, कसोटी आओ कोड़ी वाळो। झुंडी वाळो, कसोटी आओ कोड़ी वाळो। झुंडी वाळो, कसोटी आओ कोड़ी वाळो। ए हालो हदय आड़ी नाचे ना जाऊं छूं। हालो हदय आड़ी नाचे ना जाऊं छूं। हालो हदय आड़ी नाचे ना जाऊं छूं। एकांदी वो गाळेर माई भेसी आळोटो जो आळोटी डोकरी। काई करा? ताल छ, सूर छ। तोन काई छेंडी पडगी काई पटांगणे नाचेरो। आहा। हा? मालम तो छ कसेन झळका न काढून जीवन। महाराज घणे आमेले लेल जाय वोडून भागेन तो ना। हा। एवढी आजो टेजे पर वतरा घण मजा मत। एवढी आजो। हा, याडी होनी सोबत छिनी तू। आवनी। हा, वही ठीक दिसारो। बराबर। हा, कोनी, कोनी, वही ठीक छ। कतरे जाय भजन? हाईची महाराज। भजन link to link चालणार। हा, point two point लागत ये महाराज। नाचेरो, ये कलापतेरो जरा थांबदात। हा, हा। जना येम घणे जरासंधेरे राजवाडेर माई सभा भरामेली। वा, वा। आणि वो सभारे माई जायरो र। शाबास, शाबास। पण कुणसे दरवाजे मायन जायरो? हा, हा। आंगेन जायरो को लारेन? लारेन जायरो। आंगेन केगो तो आपणेन देखलच केताणी। हा, हा। भगवान श्री कृष्ण के दिनो, लारेर दरवाजेती जावा, लारेर दरवाजेती। लारेर दरवाजे मायन चले गे। हा। सभारे माई जान उबर गे। जना जरासंधेन वाटो। एक काई तो ई मांगेन आमेले, तमेन काई लागेवाळो जको मांगणी मांगो, तमेन दूचू, तमेन दे दो। मांगणी मांगेर जो मांगो के बरोबर। येनुन तो मांगन लेर कोनी ती। हा। तो हमेन कलागो, मांगेन काई तारकन धन दौलत दिच्या। हमेन तोती कलागो युद्ध करेर जो युद्ध रे। देश देश राजान बंदिस्त करमेलू चु कलागो नी, ये देखो कलागो मोती लढेन आयच। वा वा। ये लढेन आयच कलागो मोती। हा, अरे भा, आये जे वाटेन तम काई लागो जको लेन चले जाओ। या। तो ये मानेर छे। भगवान श्री कृष्ण साम दिटो। ई तो आसो दिसारो जो ई काई मारोबर लढे। अर्जुने साम दिटो, ई काई लढच कलागो मोती, जरा जाडो आडो माटी दिसारो जो कला मोती लढे तो, ईज लढे कलागो। शाबास। जना उभी महाराज, जना उभी महाराज के नाको, ई काई माती इनायक महाराज लढे कलागो। हो, लढे सारू भीमेती तयार वेगो। म्हणजे युद्ध कुणसो करेर छ आपणे? युद्ध कुणसो? ओन मलयुद्ध कच, मलयुद्ध रे। वत मलयुद्ध चालू रो, मलयुद्ध चालू जा। सोना मुळेती वाते केरोच, तारी याडी रो धणी आयो। सोना मुळेती वाते केरो रे, तारी याडी रो धणी आयो सुरा। सोना मुळेती वाते केरो रे, तारी याडी रो धणी आयो सुरा। गोरा पाडो रे यारा जुनेला। वाह भाई वाह। काई कृष्ण बोलवानी बोला। बाता बोला। दोन नातेती वाते केरो रे, तारी याडी रो धणी आयो सुरा। मुळेती वाते केरो रे, तारी याडी रो धणी आयो सुरा। जरासंध बोलावो भीमेना। हायो, हायो, हायो। तयार मोती लढेना। दोन नातेती नातो जोडो जुड़े। तारी याडी रो धणी आयो सुरा। दोन मुळेती वाते केरो रे, तारी याडी रो धणी आयो सुरा। लागे देख रे दोही लढेना। हायो। मलयुद्ध कसवादी ओना। बड़े रणे माई तोना फाडू रे। तारी याडी रो धणी आयो। मलयुद्ध लागेन लगो महाराज। लढाई लागी, मलयुद्ध चालू वेगो। भीम, भीम। हाव। ओ जरासंधेन चीर चीरताणी फेकरोच, चीरन फेकरोच। हा। तोई जरासंध तोन देखेन मररोच। आजी आताणी जुड जारोच। हा। चीरन फेक देरोच। आजी आताणी जुड जारोच न युद्ध लढाई करेन तयार वेगो, तयार। वेगो। जना भगवान श्रीकृष्ण आबेन कुणसे वातेती समजाणू केताणीन हातेर माई काडी दर्पण लेलदो आणि दर्पण लेताणीन ओ काडीन चीरताणीन डावी वडीर बाजू जमणी वडी फेको आणि जमणी वडीर बाजू डावी वडी फेक दिनो। हा, हा। झाड केरो ध्यान चलेगो, भीमेरो ध्यान भगवाने साम चलेगो, भगवाने साम जा। चलेगो। ओर साम देखताणी जरासंधेरो शरीर चीरनाको, हेट ऊंच टांग देताणीन हुबेहुब मूर्ती जू आंगड्या जुड मेलतो, ओ प्रमाण चीरनाको, डावी वडीर बाजू जमणी वडी आणि जमणी वडीर बाजू डावी वडी फेकनाको, वत जखो जरासंधेरो अंत वेगो, अंत जा। वेगो। आणि जो 86 राज्य ओरे राजवाडेर माई बंदिस्त कुंड मेलतो, म्हणून आंगड्या मोकळीस किदो, म्हणून बाहेर काढ दिनो। आणि अब जायेर छ आपणेन, पण वतेर काई ती सामग्री ले जाऊन आज केताणी सामग्री लेन वतेर लेलदेच। पण जरासंध राजारो राजवाडो सुनो रेरो छ। गादी पर केन बसार्या कना जरासंधेरो छोरा जो छ। हा, हा। वोन बसार दे गादी पर, वा, वा। वतेर सामग्री लेताणीन इंद्रप्रस्थेन आवगे छ। हा। आणि इंद्रप्रस्थेन आताणीन अब आपणो कार्य कलागो अब चालू करेर छ, आपणे कार्यन सुरुवात करेर केरे छ। पण भगवानेर मनेर माई आज एक वात आवगी। आहा। धर्मराज। आओ। आबच कोनी कार्य हळो। आहा। आज एको कलागो। चंदीगडेरो शिशुपाल छ। या। ओ शिशुपालेरो अंत हे बिना तमार बापेर भी कार्य सिद्धीन जायवाळो जी, सिद्धीन जायवाळो। ई वात के दिनो तो तेर सामग्री ल्याये छ आणि इंद्रप्रस्थेर माई सभा भरागी छ। वत कृपाचार्य आमेले छ, द्रोणाचार्य आमेले छ। हा, हा। गंगापुत्र मा भीष्म आमेलो छ। जाय दे महाराज, तू आता काय 101 कौरव आमेले छ। अहो। धन आमेले छ। ऋषी मुनीर सभा भरी छ। वा, वा। यज्ञ चालू करेर सुरुवात करेर छ। हा। पण मान केन देर छ, केरो पूजा करेरो छ। ई पेलो प्रथम ठरारो छ गंगापुत्र मा भीष्म केरो छ। ये सभारे माई मा भीष्म राजा केन लगो। काय केच? तोन पूजा जर करेर विये तो कलागो। वा, वा। भगवान श्री कृष्णेर पूजा करताणी आराधना करू लागो। सुरुवात कर केरो छ। वा, वा। पण भगवान हो। श्री कृष्ण सभा माईती उठे आये छ। पण चंदीगडेरो शिशुपाल वो सभार माई बेटो छ। आणि वातेती वाते करो, वातेती वाते। यात सभा आखेरी भरी छ रे राम। यात सभा केरी भरी छ रे राम। सभा केरी भरी छ रे राम। यात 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 सभा केरी भरी छ रे राम। आज पूजा केरी भरी छ रे राम। आज पूजा केरी भरी छ रे राम। यात सभा केरी भरी छ रे राम। यात सभा केरी भरी छ रे राम। यात सभा केरी भरी छ रे राम। आज मान केन देर छ रे राम। सभा भरा मेली। सभारे माई मानेरो मान करी केन मान दिया। बराबर छ। का केरो छु? वर मनेसरको भजन कोनी मळो महाराज आज। मरा नायक, मराठी नायक। लेर छ मनेसरकी लेर, जरा दम काढो। कना? पण सभा भरा मेली, मा मानेरो मान करी कुण ये? हा, कुण रे? कारण की यूट्यूब चालू छ। हा। यूट्यूबेर आधारे भजन जायवाळ छ। शाबाश। आणि हे भजन केनी तो ई चुकीर माई सपडावच। वर माई दुसरोच गाळ जर माई घाले तो तिसरो जन बेजाच केताणी। चंदीगडेरो शिशुपाल। हा, आज घणो महाराज ढीलो ढीलो भजन करो बापू। सभारे माई बेटो होरो। हा। ई कलागो 16,108 नारी। हा, ई जर फोकस न रेतो तो बराबरच काम कर नाकतो। ई फोकस न। 16,108 नारी बरोबर ई कलागो रेवाळो। वा, वा, वा। नारी वाळो। शाबाश। ई गवळ्यारो बेटा। या। आणि येन ये सभारे माई कलागो मानकू देवरो, मानकू जा। दे। पण शिशुपाल आणि येन कच। भगवान श्रीकृष्णेरो नातो काई? हाव नी। नातो काई रो? दुई जणा नातो काई? उ फुफीरो बेटा र। वा। फुफीरो बेटा छ रे। बेटा र। पण बेटा र वात खर। पण वोर भी भविष्यवाणी आस लिकळ मेलती। कसी रे? जे टेमेन भगवान श्रीकृष्ण वोर फुफीर घर गेतो। या। अन बेटा कलागो ई छोरार नसीबेर माई काई, भाग्येर माई काई छ, येर भविष्य देखे जना भगवान श्रीकृष्ण के दिनो तो फुफी, ई कलागो 100 चूक जर करनाको तो वदाड कलागो येर अंत यावळो अंत रे। पण वो सभारे माई 99 चूक करनाको, लास्टेर एकच वेळे रेगी, भगवान श्रीकृष्ण छे जको बोल दिनो। बोलते कमत 100 चूक वेगी, हाते मारो चक्र छुटगो छ आणि शिशुपालेरो अंत वेगो छ अंत रे। ये सभा केरी भारी छ रे राम। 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 ए नायक साहेबेरी बोडिया, ए या मन काई कमातेनी। ए नायक साहेबारी बोडिये, ए या मन काई कमातेनी। नायक साहेबेरी बोडिया। ए नायक साहेबेरी बोडिया। ए या मन काई कमातेनी। तांडे माई बाऊपुरी गुडिया। ए या मन काई कमातेनी। नायक साहेबेरी बोडिया। ए नायक साहेबेरी बोडिया। ए या मन काई कमातेनी। ए तांडे माई बाऊपुरी गुडिये। ए या मन काई कमातेनी। ए नायक साहेबरी बोडिये। ए नायक साहेबरी बोडिया। ए या मन काई कमातेनी। ए नायक साहेबरी बोडिया। ए या मन काई कमातेनी। तांडे माई जगदंबा याडिया। ए या मन उडी हात ऊंच कररे छ, टाइमेर अभाव छ। वा वा, वेळेन अभाव छ। करताणी याराजी हमारी न महाराजी तारी रे। जोड जोड पवरागड जोड रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।